अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन। ड्रामा सीरियल दुलाब जी ज़बरदस्त अपडेट तव्हां सां शेयर कंदा हलूं। अचण वारी जेका एपिसोड आहिनि उन्हनि में दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां दुलाब हाणे जेका बि एपिसोड अचणा आहिनि उन्हनि में तव्हां हिकिड़ी शइ ज़रूरु नोट कजो, इन में इनकलाबी डायलॉग बि काफ़ी तव्हांजे साम्हूं अचण वारा आहिनि। ऐं ॿियो दोस्तों शाहनवाज़ ख़ान जेको आहे धुर भर करे यानी ॿिन्ही धुरनि खे अहिड़ो विढ़ाईंदो अॻिते हाणे जो शाहनवाज़ ख़ान ॿिन्ही धुरनि खां फ़ाइदो बि खणंदो वेंदो ऐं ठाह जूं ॻाल्हियूं बि कराईंदो वेंदो, विढ़ाइण जूं ॻाल्हियूं जेको अंदरूनी तरीक़े सां विढ़ाइण जूं शैतानियूं बि कंदो, शैतानगिरियूं बि। ऐं उहो इहा कोशिशि कंदो त इहे ॿई धुरियूं मुंहिंजे पेरनि में पियूं हुजनि। अॻिते हली काफ़ी अरसे खां पोइ जॾहिं इन्हनि खे ख़बर पवंदी ॿिन्ही धुरनि खे त असांखे शाहनवाज़ ख़ान विढ़ाए थो, पोइ इहे ॿई धुरा जेको आहे मंसूर ख़ान वटि वञी ठाह कंदियूं। ऐं इहो मंसूर ख़ान ई आहे जेको ॿिनि विढ़लनि खे ठाह में आणे सघे थो, उन्हनि खे सम्झाए सघे थो। बाक़ी शाहनवाज़ ख़ान कॾहिं बि न चाहींदो त को ठहियल हुजे ॻोठ में त मुंहिंजी कहाणी केरु कढंदो पोइ। अहिड़े हिसाब सां दुलाब ड्रामे जी कहाणी इहा हलंदी रहंदी अॻिते। दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां काफ़ी नवां अदाकार एंट्री हणी चुका आहिनि 3 सीरियल में बि, उहे बि तमामु जल्द तव्हांजे साम्हूं ईंदा। लाइक सब्सक्राइब शेयर कंदा।